अब मुझे क्या करना चाहिए? फिर से मेरी बेटी को टारगेट किया गया है, फिर से मेरी बेटी का नाम और फोटो लगाकर गाना गाया गया है। कौनो मिथुन कुशवाहा के नाम से बाटे खेसारी लाल के बेटी पर गाना गा दिले बा। अरे साला तोरा तनिको बुझात नइखे कि केकरा पर गाना गाओ तोरे केकरा पर गाना नइखे गावत। माना तनी कि खेसारी लाल यादव के कोई भरे कोई आरोप लगावला कि खेसारी लाल यादव तो चोर हवन, गाना चुरा के गावेलन। आई खेसारी लाल यादव टेंगे टेंगे कइले बड़न भौजी तोर लेंगे लेंगे। ती भाई माना तनी खेसारी लाल गलती हो गइल बा, लेकिन साला तोरा का जरूरत रहे रे? भोजपुरी इंडस्ट्री के एकदम सबसे बढ़िया गायक केहू बान तो खेसारी लाल यादव बाड़न, और उनकर तो बेटी के नाम धो के गाना गा दिल बड़े। तोरा तनिको शर्म नइखे? खेसारी लाल यादव के पर रिएक्शन लेवे के चाहिए भाई, केस करे के चाहिए ओकरा पर खेसारी लाल यादव के। काहे कि ऐसन 2 बार हो गई। काहे पीछे दिन भी खेसारी लाल यादव के बेटी पर गाना गे रहे पंकज सिंह, तो खेसारी लाल यादव ओकरा का सबक सिखे रहे। भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी की टीम जितना रहे सब कुछ सबक सिखे रहे, लेकिन ई बहुत गलती कइल बा। जन मिथुन कुशवाहा गाना गइल बा खेसारी की बेटी पर, बहुत खराब बा भाई। सब जितना क्रिएटर बड़न भाई ओकरा के सबक सिखाओ लोग। पॉपुलर होके के शौक बा तो ओकरा के पॉपुलर कर लो, लेकिन केस कर लो। उ साला धमकी देता खेसारी लाल यादव को, खुलेआम खेसारी लाल यादव के चैलेंज देता। तारा जौन पैरू लगे जहाँ कुछ करे हमारे जौन उखाड़े के बा उखाड़ ला। यही नंबर लो एड्रेस। हम अभी फिलहाल में दिल्ली आनंद बिहार में रही ना, हमार गांव बिहार हटे, तो तारा जौन करे के कर लो। लेकिन खेसारी लाल यादव के तरफ से कोनो भी भाई ये रिएक्शन नहीं किया। काहे कि खेसारी लाल यादव के बेटी के बात बाटे। अब भोजपुरी इंडस्ट्री के कोनो भी सेलिब्रिटी के बेटी के बात रही तो भाई चुप रही। काहे कि 1 बार हो गई 2 बार हो गई। खेसारी लाल यादव मान दें कुछ गलतियाँ करल, लेकिन ये महंगा पड़ गई बा। खेसारी लाल यादव के जो टेंगे टेंगे शब्द बा लेंगे लेंगे कर दे बड़ा भौजी के भाई। केहू हमारे से कमेंट में कहता कि हम भौजी के अपन माई समान मानी ना, खेसारी लाल यादव भौजी के लेंगे लेंगे करी हन तो गाना गइबे करी सन। एगो गइल सब स्टार किलस तो और गइल सन। तो भाई ये बहुत खराब किले बड़ा मिथुन कुशवाहा। ऐसा ना करे के चाहिए। तार घटिया सोचबा भाई, बहुत घटिया सोचबा। तारा के सुधारे खातिर अब का हम करी? पूरा भोजपुरी के क्रिएटर तोहरे पीछे पड़ गए बना और कोनो मैटर मिलते नहीं खे। ये मैटर बात करसन खाली कि खेसारी की बेटी यार साला कौन एकरा से हट के बात करस। जब सब कोई होइए गइल तो क्या जरूरत रहे? लेकिन केहू कुछ लोग कहता कि खेसारी लाल यादव पीछे दिन जौन पंकज सिंह के रहे लाइव वीडियो ओकरा में मात्र खेसारी लाल जब ओकर बात करत रहन तो गाना पर मात्र 1000 व्यूज। जब गाना करे खेसारी के गट्टा पकड़म कैसे गाना रहे, लेकिन जब खेसारी लाल यादव अपन लाइव में प्रमोशन ओकर कइलन भाई तो पूरा बिहार में पूरा इंडिया में तहलका मजरू गाना पर 2-4 मिलियन तुरंत झट तरीफ व्यू चल गई। तो ई गाना जौन बाटे कि जौन गाना गइल बा खेसारी तोरी बेटी के लेंगे लेंगे, बहुत खराब बात, बहुत खराब गाना गइले बा भाई। एकरा के हम सपोर्ट ना कर सकिना भाई। बहुत खराब गाना बाटे। काहे कि बहुत गलत बा। एकरा के एकदम सबक सिखावे के चाहिए। खेसारी लाल के एक्शन लेवे के चाहिए एकरा पर। बहुत गलत गाना गइल भाई।